नमस्कार। वह देख ले बनी भोजपुरिया दस्तक के खास कार्यक्रम के बनी बिक्रमगंज नगर परिषद के सभापति। यह कार्यक्रम के तहत आज बात धनगाई की। धनगाई ऐसे आज बात करे लायक बा कि धनगाई में जो मतदान रद्द भइल ह और दोबारा मतदान उजा शुरू भइल ह, एह के लेके धनगाई विशेष चर्चा में बा। चर्चा में और कारण और बा, जब बिक्रमगंज नगर अधिसूचित क्षेत्र समिति के 1967 में गठन भई रहे तो जान ली कि पहिलका चेयरमैन बने के सौभाग्य धनगाई के स्वर्गीय राधा प्रसाद सिंह के मिल रहे। स्वर्गीय राधा प्रसाद सिंह के संजोग से मृत्यु तब भइल जब ई वाला नगर परिषद के चुनाव भइल ह। यह चुनाव में नामांकन के बाद वहाँ के मृत्यु भइल ह और 30 तारीख के लगभग वहाँ के श्राद्ध रहे। नगर के दूसरका चेयरमैन धनगाई के चंडी सिंह कुशवाहा बननी। चंडी सिंह कुशवाहा के पुत्र वधु यह नगर परिषद चुनाव में उप सभापति के प्रत्याशी रही। उनकरे बटन काम ना करत रहे, जौना चलते चुनाव रद्द भइल और पुनः मतदान भइल। जान ली कि और घटना भइल धनगाई में जौन चर्चा के विषय रहल। वार्ड नंबर 6 में जौन प्रत्याशी वार्ड परिषद के एगो रही गंगा देवी के पुत्र अरुण कुशवाहा एगो पुराना मामला में मतदान के 2 दिन पहले जेल चल गलन। वो के लेके हो हंगामा अभी शांत ना भई रहे। तब तक मतदान के दिन ऐसा भइल कि चुनाव रद्द करे पड़ल आ फिर से 6 नंबर वार्ड चर्चा में आ गई। संजोग के बात ई बा कि जौन मतदान बूथ संख्या वार्ड के 6/2 रद्द भइल, वही बूथ पर उप सभापति प्रत्याशी सुनीता वर्मा के भी नाम रहे और वही पर ओकरे वोटर रही। संजोग के बात बा कि 167 गो मतदाता वोट कर चुके रहन। ओकरा बाद पता चलल कि सुनीता वर्मा के बटन काम नहीं करत। हंगामा भइल, सब अधिकारी पहुँचनी और मतदान रद्द भइल। सुनीता वर्मा नगर पंचायत बिक्रमगंज के पूर्व उप चेयरमैन सुनील कुशवाहा के पत्नी है और इन्हीं के ससुर चंडी सिंह कुशवाहा नगर अधिसूचित क्षेत्र समिति बिक्रमगंज के दूसरका चेयरमैन रहीं। नगर परिषद के धनगाई जौन बा गाँव बा, ई बुढ़वा शिव मंदिर बा जौन बहुत प्रसिद्ध बा, बहुत ही ऐतिहासिक बा। धनगाई के चर्चा ऐसे कि एजा नगर परिषद 27 गो जौन वार्ड बा नगर परिषद में, ओकरा में 5 गो वार्ड 6 नंबर से लेकर 10 नंबर तक लगातार 5 वार्ड धनगाई में बा, जौन हर चुनाव में महत्वपूर्ण भूमिका निभा सकेला और निभावेला। लेकिन धनगाई के पास आज कुछ नहीं है, कारण कि सभापति पद के जे प्रत्याशी रही एगो मात्र प्रत्याशी विकास सिंह उर्फ राणा जी, वहाँ के नामांकन भी रद्द हो गई। रद्द हो गए के कारण भइल कि बतावल गई कि वहाँ के 3 गो संतान के पिता हैं। वहाँ के नामांकन रद्द करे वाला जो निर्वाचित पदाधिकारी बानी, वहाँ के का नाम रहे कि यहाँ के पहले 2 गो बेटी भइल जो जुड़वा रहल और बाद में एगो लड़का भइल। ए अनुसार यहाँ के 3 गो संतान मानल जी और नामांकन रद्द कल जी। राणा जी के नामांकन रद्द भइला के बाद नगर परिषद सभापति खातिर केकरा के धनगाई समर्थन खिलबा तो काल समझ में आ जाई। लेकिन अगर ये प्रस्तुति हमारा अच्छा लागल और सब कुछ रुआ बढ़िया से देख रहा बानी तो यूट्यूब चैनल के सब्सक्राइब जरूर कर ली और फेसबुक से देखत तनी तो लाइक करी, कमेंट करी और शेयर करी। धन्यवाद। देखत रही